पढ़ाई में मन लागत उगत नहीं खे। जना लड़की से प्यार करत रही वो आज धोखा दे के अब बियाह के हुआ और से करी। उतना क्रिया कसम खैला के बादो सारवा बदल जातड़ी स। तू ही हमार जान हव, करेजा हव, हीरा मोती सोना जवरात सारवा कहीं के आज माटियो बराबर आदमी नहीं खे। तू हमके ऐसे काहे खातिर बुलाइले हवा? तो के देखे खातिर बोले नहीं करेजा। तो के पता बा ना कि हमर शादी होखे वाला बाटे, तू अब हमर पीछा छोड़ द, मैं समझावे खातिर आइल बा, ठीक ना? एगो उ समय रहे कि एक दिन ना लौकत रही तो तरस जात रहू, झगड़ा कर लेत रहू कि कहाँ रहल, काहे ना लौकल, का करत रहल। अब देखले नहीं कुछ चाहत। ऐसन कोनो बात नहीं कि हमारा बेरी इतना मजबूरी आ गइल बा कि हम का बताई। अब मजबूरी ना, हमारा से बढ़िया तो के भतार मिलता। भतार के बात नहीं, की बात इज्जत के बाटे एजा। बाहरे तारी इज्जत अब उतना दिन लेकर रहा। हमके ना पता रे, बताओ एक गांव के बानी जमनी के कोई ना अपना सकेला शादी के। कोई अपनाई कि ना अपनाई उससे हमके मतलब नहीं खे। मैं देश दुनिया से प्यार कर लू कि हमारा से। माना तो नियम तारा से प्यार करना, लेकिन माई बाप के तो लेके चलल जरूरी बाटे ना। समझा बात के। का हम बात के समझी? जा जहर लेके आओ आ घोर के अपना हाथे दे दो, हम मर जीव सारवा। तू का कहत रहला, हमरा समझ में ना आवेला। पागल बना के कहत लू कि पागल हव। देखो जैसे हमार शादी होता वैसे ही तू शादी कर लिया, अपन घर दुनिया बसा लिया। जब करब तब तोरे से बियाह करब, ठीक बा? हमार तर शादी ना हो सकेला, एक गांव के बन जाई, हटला वो टोला के। टोला से मतलब नहीं कि हम गांव छोड़ देब। देखो अपन माई बाप के ना छोड़ सके तारा खातिर हम दुनिया छोड़ देब, जहां कहबू तहां लेके चलब, बुझे रहब। माने माई बाबू से आज प्यार हो गेल है। अब वो दिन तारा से नादानी में हमार प्यार हो गई, हमरा के माफ कर दिया। बारे बहुत चालाक हो गइल बाड़ू। सुना ऐसे कैसे चल जीबू छोड़ के? हैं ओ दिन नादानी में तो प्यार हो गई, अब बहुत ज्ञान हो गई। काहे से कि मरद वाली होता ना। अब देखो तारा के तो छोड़ते बनी, साथ में माई हमर पढ़ाई छोड़ा दिया। ओ जगह के बाद में ओकनी के घर में कोनो पतो ना पढ़ेली सन। माने तोहरा ससुरा दिमाग खराब मत कर। तो समझत काहे नहीं? का समझी? अब हम बड़ हो गइल बानी, हमर माई कहती अब बियाह करे लायक हो गइल बाड़ू। उतना दिन से तो पता ना रहला तारा कि तू बड़ हो गइल बाड़ू। तार माई आज कर लीह। देख जियब तो संग या मरब तो संग, ठीक बा? चलो आज बियाह होई सारा मंदिरे में। का हाथा पकड़ावल होता रे साला कहीं। अब कुछ ना बाबा, एक किताब देवे आई रही। रे हला मैं भगबू मारब कि एक के झापड़ में घूर खा ले बुआ पे। मैं बात सुन ले बन बहुत हो जे सुनत। तो देखा बाबा सुन ले बाड़ा, तो एकरा से हम प्यार करनी, ठीक ना? एका से बियाह कर। एकर बियाह के हुआरी से होके जाता है पता। तो हम कैसे कल से पटा जाई? सरवा जयमाले पर बवाल हो जी, कुछ होई तो पाई के तो के पता है गांव के का लागी तोर बहिन लागी रे साला। ये कुतो ने के आगे बा एगो हमनी के जमाना रहे। हमनी के बहन नहीं खिया भाई, हमनी के प्यार में बन जाए 4 साल से। चल ए बाबा तार गोड़ पे गिर जानी, हमर माई के मत बताई, हमर माई हार्ट अटैक से मर जाई। तार माई से बताओ जरूरी है, समझो ना? ना तो तार जब हरकत है ना बाप माई के इज्जत के तर का ख्याल नहीं है। अजर पोस पाल के जन बड़ कइले बा ओकर प्यार का हमसे बहुत बढ़ गल, तुम के भुला जिया। चलिए के याद मत रखे। दोबारा अगर ये करा और तकल सारे दिन दहाड़े अखिया निकाल के गिद को अखिया डाल के सारे आ रहे भाई बढ़िया। चल चल ए भोसड़ी बड़ डरामा बाज भी अरे मर्दे। आज कहत है कि माई के हार्ट अटैक आ जाई, अब पहिला कहत रहे कि तनी मोबाइल किन के दे द, सिम किन के दे द, माई के चुपे चोरी बतियाई। मैं मुस्खा के बिलार भइली भगतिन जा फिरिंगिया ना आए रही तो तारा के भाई ना प्यार के बोखार हरामी कही का इज्जत का तनकियो ना ख्याल कैलू। हमार बेटी रहतू ना तब तो के काट के फेंक देती, कुल लीला देखती था। तुझे देखूं बात का हो काका? चुपे का लागो? खुश रहा। का बात बा? काहे रोती आई? बीछी मार दे डरा पर ना एकरा के त गोई नहीं तो जिंगे रोवा तले। कहां बीछी मार ले बिया?
अब कहाँ मरी बे कहाँ ना बताओ जरूरी है। गोड़ में मारी तो चल जेते, कर पीछे मार तो चल जाला। अंगुरी में मर ले अंगुरी में। अंगूरी में हाँ नवचिया देखी रे जरा देखे भूत बुझाई खड़ती है हाँ तेरे। भूत करैला पीपरा पके भूतो धले भाई यो झरवाल जरूरी भाई ऐसे कि धैले बना कोई साल के क साल के धैले रहल रे। हमके नहीं के पर हां का बता क साल से 6 साल से 6 साल के धैले में करैला पीपरा हम बैल बोल हई हां हमको भाका समझाओ तला जा कुछ बात बजावल या हाँ का बात बा का बात बा भागे वाली बिया लेके भगवा सारे उल्टा दिमाग हमार लाकर आवाज हमारा तू बात सही कहतल हमरा के हां गांव घर के लेके लगी है कुल हमर तब पूछल जरूरी है भेड़ुआ कोई का कर जाता कोई कहा जाता पूछबा तू कह आवा गांव घर के लेके भी अगर दिक्कत होई त हम पूछना सकल जा। हाँ आबे गाँव घर के खैला बिना मर तो सारे ना आग लगा देबो करा में ना वो देबा ना जा ठीक बा हम ना देबे तू दे तल ना तू लिया के चल रे। बाबा मत कहिएगा रे बोल बुनो त मारबे जिंगे जुड़ा जीबो चल। शादी के दिन रखा गईल तो घर में एगो दूगो चूल्हा चाहिए ना हो पौने हंस तो कौनो सामान गैसे पर आए कोरत के भात बनाए खातिर सगुन के दिन चूल्हा चाहेला माटी ले जाके आ दूगो चार गो चूल्हा बना के ना रखब ना तो कहीं लुरगर हमारा दियाद में नहीं के दूगो चूल्हा बना के हमरा के दे दी। ये कही लड़की बियाह ऐसन बियाह करम न कि गांव घर के जयमाला बारात दे के करेजा पर चले। मंदना हे आ जाता लू हम तोहरा कहन ले जात रहनी। कहाँ गोले रे माई कह रही ना अब तिरपलवा के ना खेतवा तू करैली का जमल बा एकर बिछी मरले बिया आ केकर? करैला पीपल पके भूत 6 साल से धइले बा। तोहरे के धर तर पूरा खानदान के धर नाती के बेटा भूत पिचास के नाम है धक मोछिया कबार हमारा बेटी के शादी होखे वाला बा। चले माई रे चले माई माई कइले बालू। का बात बा बात का बा हमार से कह के का गइली है घर वाले कहाँ गइली है कहते मैं तिरपलवा का उठिया पे गई भरतिया पर का करे तोर भतार हतिर पहला रे ककरी खाए मुझे ककरी बोलो बा खाली लौका बोल दिन गोई रहनी हम नहीं फूल बा फिर ए ला जारो कहे के नहीं केरा खाए के बोल लिया करे हरबिया के करा दुकान पर खाए हां के करा दुकान पर रबिया के बागान में केरा फरल बा हां उहे तोड़ तोड़ खाए गोरे लिया न रे कहां रे कहां शादी फिक्स हो गल दिन धरा गइल बाटे कहिया बिया बता दी तोहरे के पूरा गांव में घूम चाके ओ जे कटवा द बिया एगो दूगो लगा के तू बड़ा बिया कटना हवा हो हमरा पता नहीं खे अब बिया काटे पना रानी माई ये अब चाहता ना अब काटा देखत है कैसे बिया करे थलो काहे खाती काहे के तार में अरे हमार भातरा भी सूते आई रहे काके बियाह काट देबा तनी बतावा ना और दू चार गरिया निक लगा चलो घरे कैसे जाई सुनबू तो लहक जाई दिमाग का कहां से लेके आवत है पता है कहाँ से तो लेके कहां गइले पूछाओ का का गोर रे कहते बानी ककरी खाए गई ककरी खाए गोर रे ककरी खाए ना गइले रबिया से भेंट करत है 6 साल से नहीं के भी साथ दू थप्पड़ मारा है ना अगर वो गिनी तो कही का गोले रे ककरी खाए फिर मारा ना मारा तिरपलवा के कहाँ गोले रे रबिया से मिले हां रबिया से मिले कावना के लगा टेमवा के लगा रे नहीं बीबी ना के हौ दरी बोकावा से रबिया अच्छा सुंदर भातार न खोजल बारे उ का हरे 6 साल के प्यार है करे माई बाबू के प्यार गोल भाड़ में चोखा चटनी नियन 6 साल से प्यार हमारे 20 साल के प्यार मैं ठुकरा दिल बनी कहले बानी के हमर ओकरे संग बियाह में ओकरे संग भोसड़ो बेटी बालू गर्दनिया रेत के फेंक दे भोनिया फेंक दे डर नहीं खे हमार जान लिए गर्दनिया ना झटपट जवन है ना एक टिकवा द मांग ना तो यतिया है ना तो गुड्डा खत्म हो गुड्डी जाए के खेल है टिकवा के भेजवा दे डोली पर जैसे तैसे ना ये तो- कई बेटे धूम धड़ाका हो हाँ, गया हाँ, धूमे धड़ाका। बड़का बम्फर लागी नाच चाहिए 7 गो गांव के तोहरा खियावे के आवत तनी अब बारात लियावे ले पहले फुर हो जाई बारात भाग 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 भोसड़ी बेटी बिया कौन है कि तनी कापारा उठा दे तो कहत है कि ना 50 गो परिवार में बियाह कतनी बुढ़ऊ दिन भर गाँव रगत बीत जाई दिन भर बर्तन माजा खाना बनावा जान तोरा ओकरा घर है ना उतना परिवार में गोइठा पर खाना बनला हम यही लोग खीसी भोसड़ी के 2 दिन लेटर पकड़ ले बानी चिट्ठी लड़का से तू पढ़वाई पकड़ ले बानी हाँ ना। चिट्ठी
लिखल रहे जानू मानू हमार पढ़े होता लेके से पढ़े नहीं लेके लजा लजा पढ़त रहे। अब का करबो ई जमाना में जौन ऐसन हो गेल बना भागा भगवल पटा पटवल प्यार मोहब्बत का करबो हमरे एगो अब नातिन बिया कमाटी ले जाई हमर करे जा पता कदा का करे लागल। अब जाए तो रवा जा चल अब जाते घरे।